थारो खुवास आय सके तो म्हारो बिलालो आय नी जावे कांई? आप तो मानो नी। आपरे पगां रे हाथ लगायन केवूं, रिडमल जी तो चौकी पधार जावे और दूजों ने अमल पाणी कराय ने आपरो खवास तो धड़ाचंट वे जो अठे आयन ऊभो रे। खुवासण इडर री बातां सुणावा लागी। सोढी रो मनी बांगा मार मारन रोवा लाग्यो। खुवास तो घोड़े चढ़न आयन ऊभो रे न म्हारा साहिबां सूं एक दाण ही नी आवणो आयो। अबकाले बीलो आवे जद थूं अठे म्हारे कने लावजे, सोढी बोली। वांरे पखवाड़ा में आयां सरे, आप कागद मांड राखजो, खुवासण घणा नेचा सूं बोली। सोढी रो काळजो कट गियो। देखो रे, ई खुवासण ने आपरा मोटियार पे केड़ो नेचो है। एकर मैं ई म्हारा रिडमल सूं मिल लूं तो एड़ा नेचा सूं ही बात करूं, पण मिलणा ही कठण वे रिया है। सोढी दो कागद मांडिया, रिडमल जी रे और दूजो इडरगढ़ री राणियां रे। कागद री ओळियां पे लाल रंग, दोई कानी मई मई ओळों खेंची। कागद रे चौगिर्द चित्राम मांडिया, सुआ, मोर, पपिया कोरिया, फूल फुलवाद मांडी, जमाय जमायन आखर मांडिया, जाणे मोती पोया। रिडमल जी ने ओळू दोळू सलाम लिखी, अधबीचे ओळबा लिखिया, झट घरे आवा री लिखी, घणा दूहा लिखिया, घणी इडारत रा दूहा मांडिया। मांडियो, खेत पाक रियो है, लावणी वे री है, झट घरे आई जावे तो धान काट लो, नी तो पछे सीळो चुगोला आई। बिलावणो वे रियो है, वगत पे आय लूणियो जीम लो, नी तो छाछ पीवोला आई। बोरड़ी पाक री है, रसड़ो चाखण घरे आवो, आंबा पाक रिया है, रस तो चूंगो घरे आई। इडरगढ़ री राणियां ने लिखियो, थां ई लुगायां हो और मूं ई लुगाई हूँ, म्हारी पीड़ा समझो, म्हारा बालम ने बेगी सीख देवाजो। इडरगढ़ री राणियां ने आपां कुल लई आई, रातजे रिडमल ओळगे ने वेगो मोकळी आई। कागद ने मांडन खुवासण ने सूंपिया, बीलो आवे तो उणरे लारे भेज दीजे। पखवाड़ो बीतियो नी बीतियो, बीलो तो आधी रात रा आयने घोड़ो डकायो। खुवासण आडो खोलता ही बोली, थां भला आया, सोढी जी तो थाने उडीक रिया है, ये कागद मांडन मने दे राखिया है, थां आवो तो थाने देऊं। विचारा घणी हर करे, थां जावता ही एक कागद वाने दे ही दीजो। घणा भला है आपां रे सोढी जी, एड़ा फूटरा है, दही जेड़ा कड़कड़ा ने दूधां जेड़ो उफाण, गेवां री लोथ देख लो, बिंबड़ली अमृत बरसे, मिश्री जेड़ो मिठास है बोली में। अधघड़ी ताई खुवासण सोढी जी री बातां सुणावती री, बीलो सुणतो रियो। यो तो चोखो, पण कागद रिडमल जी ने जाइन देऊंला, तरे माथा में जूत कतरा पड़ेला, या सोची के नी? नौलखा ने छाने लाऊं हूँ, के भाई नौलखा घोड़ा ने तो मैं छाने लाई रियो हूँ, रिडमल जी ने ठा पड़ी तो। ए बारे खाई लीजो जरबा मारे तो, काई बिगड़ जाए थारो, म्हारी भारखमी धणियाणी है, उणां रो काम तो करणो। बीलो तो दीधा ठेका जो सूरज री उगाळी पहला इडरगढ़ में नौलखा रे खुरो करन करायन बांध दीधो। रिडमल जी पहरा सूं पाछा आया, दातण कर रिया। बीलो बारणा रे आगे ऊभो रहीन दूहो गायो। रुत आयां बादळ हुवे ने रुत आयां बरसंत, अब रुत आई गोरड़ी ने पीऊं बिण केम रहंत। रिडमल देखियो कि बीलो बड़ो ठावो हुयोड़ो रेळका दे देन गाय रियो है। वा कान लगायो तो दो ओळां कान में पड़ी। दातण हाथ रो हाथ में रह गयो। पूछियो, बीला, यो काई गायो? रुत आयां बादळ हुवे ने रुत आयां बरसंत, अब रुत आई गोरड़ी ने पीऊं बिण केम रहंत। रिडमल मोटो निसासो नाखियो, बीले पागड़ी मांय सूं कागद काढ़ रिडमल रे हाथ में मेलियो। रिडमल बांचवा लागिया, जाणे सोढी काळजो काढ़न कागद में बीड़ दीधो। बीलो बोलियो, ज्यूं मिस कागद लागियो, ज्यूं मन लागियो पीऊं सोढी जी रा नैणां रो काजळ फीको पड़ गयो। चंद्रबाई रो चूड़ो मैल पड़ गयो। हूँ, रिडमल हुंकारो भरियो। हूँ काई, सेज विरंगी पीऊं बिन माचे ने मावंत, जाजम पे सुए, खाबड़ में आया पछे ढोलिया पे पग नी दीधो। हूँ, रिडमल रो जीव तो सोढी में जायन रमियो, पूछवा रो चेतो नी रियो के थने काई खबर। नी तो नैणा में अंजण, नी चंगा पहरे, कांगसी माथा में नी घाले। हूँ, इडर रा ओळगू ने हेला पाड़े। बीलो रिडमल ने कहे, सोढी तणा संदेश, थे इडर री चाकरी ने साइदण वाळी वेश। हूँ, हूँ काई, घरे चालो। बीला, हाथ वे चालणो तो कुरलो खाबड़ जाय करूं। हाथे ही करांला सा। बीलो तो यूं कहन फटकारियो जो इडर री डोढी पे जाय पूगो। डोढी पे डोढियो बैठियो हो, उणने जायन कागद दीधो। डोढियो पूछ्यो, कसिया राणी सा ने भेजणो है? बीलो काई केवे, जतरा राणियां वे, जांरे सगळां रे ही नाम है। बीला ने उकळियो ज्यूं कह ही दीधो। डोढियो हंसियो, पण भलो मिनख हो, बडारण ने दीधो। मांयने सगळा राणियां ने नजर गुजराई दो। राणियां कागद बांचन हंसे। या कुण है लिखवा वाळी? कठा सूं लिखियो? कुण रिड़मल है? राणियां ने तो कोगत वेगी, बांचे ने हंसे। अच्छा, राजस्थानी रो एक शब्द आयो कि राणियां ने तो कोगत वेगी। इण कोगत रो अर्थ बताओ कि कांई विया करे, कमेंट बॉक्स में। एक राणी बोली, देखां, वो आदमी परो नी गियो वे, तो देख, बापड़ो दूरां सूं आयो वेला। डोढी पे बडारण गी, तो बिल्लो बैठियो, उणने पूछियो, ईडर आंबा आंबली ने ईडर दाड़म दाख, ईडर गढ़ री चाकरी ने रिड़मल 12 लाख। सुणतां ही बिल्लो बोलियो, रिड़मल ने नी जाणो? खाबड़ रा नौलखा असवार, बडारण मुळकी, पूरो नाम पतो खांप बता। बिल्लो बोलियो, काको वीरो कुंपदे ने भाई भारमल, घोड़ो वीरो नौलखो ने रावतियो रिड़मल। बिल्ले सैंग बात बताई, परणिया जो, चाकरी पे आया जो, बडारण जाइन मांडन सारो वरतांत राणियां ने सुणायो। राणियां राजा ने कागद बतायो, सारी हकीकत कही। राजा रिड़मल ने बुलाइन सिरोपाव देन घरां जावा री सीख दीधी। रिड़मल रा डेरा में पलाण पलाण वेगी। ठाकरां रा उतावळा उतावळा पांवडा उठवा लागा। खुरा करतां ही घोड़ां रा तंग ताणिया, ईडर कोट ने जुवार कीधो और घर रा हराऊ घोड़ा सीनो ताणन खड़िया। नौलखो तो उण गेले गयोड़ो होई जो गेले पड़तां ही जाण गियो के कठे जावणो है। छाती ताणन पोर सूं चालवा लाग्यो। बिल्लो दूहो बोलियो, बरस बरसे वादळी ने बरस वरे जो मग, आज इसे छे साहिबो ने गोरी के गळ लग। सोढी कागद भेजियो, उण दिन सूं ऊभी वाट नाळे, रात्यूं नींद नी आवे, गोखे चढ़न गीत गाय गाय ने हेला पाड़े। आज सूं बादळ उमड़िया, बाजण लागो बाव, ईडरगढ़ रा ओळ गून भींजतां घर आव। भर आधी रात री वी सुणिया, घोड़ा रा पौड़ वाजिया, डोढी रो कुंडो खुलियो, घोड़ा री हींस सुणी, चौक में सैल मेलवा रो खटको सुणियो, आंगणा में मोजड़ी ठपकी, रिड़मल आई ऊभा रिया, जंवर पटां गिरदा भरियोड़ा, आई सिरांते बैठिया, सोढी हाथ अड़ाइन जगाई, सोढी चमकन उठी, देखे तो रिड़मल नी, कठे परा गिया? अबार तो म्हारे सिराणे बैठिया हा। अठीने वठीने झांकी, चौक में खुटको तो सुणियो, पण सैल तो नी। उचकन नीचे झांकी, घोड़ो नी। सोढी पछतावा लागी, मैं साखात देखिया, सपनो किस तरह वे गियो? सपना थने कतल कराई दूं, थारा काळजा में छेक कराई दूं। पापी, म्हारा आयोड़ा सजन ने कठे छिपाई दीधो? रो रोइन रात काढी, सोढी री आंख फुरके। कागला बोले, सुगन तो चोखा वे, पण सुगनां पे भरोसो नी आवे। कागलो तो सदा ही नीलज है, आंख खोड़ीली यूं ही फुरके, 100 कोसां ईडर बैठा वे कठा सूं आवे? आंख फरुके है सखी, कस कांचू छुटंत, नाभि मंडल जो फुरे, संझा ना मिलत। घड़ी रात गी, दो घड़ी रात गी, में जड़ रात, हाथ सूं हाथ नी सूझे। नौलखो तो उण गेले आयोड़ो जो चलियो आय रियो। अंधारा में रिड़मल ने तो गांव दीखियो नी, वे घोड़ो खड़िया जाय रिया है, पण घोड़ो तो उण गेले आयोड़ो जो खावड़ आईने ऊभो रह गियो। घोड़ो हींसियो, सोढी रा नैणां में नींद कठे। घोड़ा रा पौड़ सुणिया, तुरे री तीखी हींस सुणी, सोढी ओझकी, ये तो रिड़मल जी है। खावड़ी थळ तो धुंधळी वे री है, गांव री ठा नी पड़े, आगे निकळ गया तो कांई करूं? कसिया चेताऊं कि खाबड़ आई गियो। जाय सासू ने जगाई। सासू जी, परा उठो, थारा बेटा आया है, घोड़ो नौलखो हींस रियो है, ऊंचा चढ़न हेलो मारो, अंधारा में सूझ नी रियो वेला। थां जाइन सोई रेवो, थाने जंजाळ आयो दिखे, म्हारो बेटो तो ईडर बैठियो है। ये कहन सासू तो सोईगी। सोढी री नजर आंगणा में पड़िया ढोल माथे पड़ी। वी तो उठाइन डंको ढोल पे मारियो, धैं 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 ढोल री आवाज माथे घोड़ो पाछो गिरियो। रिड़मल सूधा पोळ पे आइन आवाज लगाई, पोळिया, पोळ उगाड़। पोळिया ने भारमल जी रो मना करियोड़ो, भारमल जी ने पूछ ने उगाड़ूं, पोळिये जवाब दीधो। भारमल जी ने पूछ्यो तो भारमल जी नट गया, रात में पोळ मत खोल। सोढी सासू कने गी, सासू जी थारा बेटा पोळ में हेलो मार रिया है, पोळियो पोळ उगाड़े नी, थां जाइन खोलावो। सासू कान लगायो, सांची रिड़मल री आवाज। सासू तो खोलता ही डोढी बारे भागी, पोळिया रे हाथ सूं कूंची खोसता ही खोलियो पोळ रो ताळो। नौलखो हींसियो, रिड़मल उतरता ही मां सूं मुजरो कीधो, मां छाती रे लगाई लीधो। बोली, बेटा जा, थाकियोड़ो है, जा थारा माळिया में। मां, पहला नौलखा ने गुड़ देन बांध दूं। रेवा दे बेटा, मूं जावती कराई देऊंला, थूं जा। अच्छा, अठे भी जब रिड़मल आया तो आपरे नौलखा ने नी भूलियो के जो नौलखो मने लेन आयो अठे, पहली घोड़ा ने गुड़ दे दूं, पछे दूसरो काम। रिडमल सोढी रा माळिया में पग दीधो नी, जठा पहला भारमल जी रो चाकर दौड़ियो आयो। रिडमल जी ने भारमल जी बुलावे है। मां रीस में राती पड़गी। जा अठूं, दिनूंगे आई, सोवा दे अबार, क्यूं उणरे लारे पड़िया हो? अच्छा, रिडमल जी री मां अबे उणे चाकर ने जो दुरकारण पाछो काढ दियो। धिन दिहाड़ो ने धिन घड़ी ने धिन वेला धिन वास, नैणा सैण नी आ रिया ने पूरा मन री वास। सायब साया है सखी कजा सहूं सरिया ने, पूनम केरे चांद ज्यूं ने दिन चारूं फळिया। तो आशा राखूं कि आ राजस्थानी कहानी राणी लक्ष्मी कुमारी जी चुंडावत लिखी है, रिडमल खावड़िया री बात, जो अमोलक वातावरण मायने लिखी है। कहानी हालांकि थोड़ी लंबी ज्यादा है, पण आपने घणी आछी लागी वेला। धन्यवाद, राम राम।